यही बात है। हाँ, और भगवान तेरी माया का। मन्नै देख्या ढंग निराळा। हे मुझे वो ही दुखी मिला है, जो रटता तेरी माला। और मुझे वो ही दुखी मिला है, जो रटता तेरी माला। भगवान तेरी माया का मन्नै देख्या ढंग निराळा। मुझे वो ही दुखी मिला है, जो रटता तेरी माला। मुझे वो ही दुखी मिला है, जो रटता तेरी माला। यही बात है। क्या बात है। ओ जगदीश भाई, क्या बात है, संगीतकार बंधुओं की क्या बात है, राजू भाई, क्या बात है। ओ मन्नै भीख मांगता देख्या था संत अपाज पाम सै। छोरे। कोई देता उसे चवन्नी, वो कोई कहता भाग यहाँ से, कोई देता उसे चवन्नी, कोई कहता भाग यहाँ से। वो आ जाते कहाँ कहाँ से, आ जाते कहाँ कहाँ से, उरे दे धक्के बाहर निकाला। मुझे वो ही दुखी मिला है, जो रटता तेरी माला। मुझे वो ही दुखी मिला है, जो रटता तेरी माला। और देख तेरे संसार की हालत क्या हो गई। भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। ये सूरज न बदला, चांद न बदला, न बदला रे आसमान। कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान। यही बात है छोरों की। क्या बात है गुरु चेलों की। ओए होए। राजू। और भाई, दूसरी बात में बताया गुरुजी ने कि इंसान आज की डेट में अपने दुख से दुखी नहीं है, बल्कि दूसरों के सुख से दुखी है। और दूसरी बात में बहुत सुनने वाली बात बताई। कैसे? और कैसे बताया मास्टर जी? हाँ, हाँ, हाँ। वो कोई दुखी नहीं है दुख से, दुश्मन धनवान लगे हैं। बेटे से प्यारा पैसा, पैसा भगवान लगे हैं। बेटे से प्यारा पैसा, वो पैसा भगवान लगे हैं। वो पैसे में ही जान लगे हैं, वो पैसे में ही जान लगे हैं। ये सुख भोगे पैसे वाला, मुझे वो ही दुखी मिला है, जो रटता तेरी माला। मुझे वो ही दुखी मिला है, जो रटता तेरी माला। वो सै। ऐसी बात। भंडार भरे तू धन से, जो रटे रात दिन तुझको, मोहताज हुया भोजन से। जो रटे रात दिन तुझको, मोहताज हुया भोजन से। वो परेशान हुआ जीवन से, परेशान हुआ जीवन से। और ऐसी विपताओं में डाला, मुझे वही दुखी मिला है, जो रटता तेरी माला। मुझे वही दुखी मिला है, जो रटता तेरी माला। मेरे सांवरे, नैया पड़ी है मझधार में, मेरे सांवरे, नैया पड़ी है मझधार में। आके ने लगा दे, आके ने लगा दे मेरी नाव तेरे हाथ में, मेरे सांवरे, नैया पड़ी है में, हो सांवरे, नैया पड़ी है मझधार में। ओए। ओए। और हमारे सामने बैठे हैं हमारे गुरुजी के गुरुजी श्री इंदरपाल नागर जी, जिन्होंने बहुत ही सुंदर कविता लिखते हुए बताया कि जो अपने बुजुर्गों का कहना नहीं मानते, वो लोग इस समाज में जीने के लायक नहीं है। और सच्ची बात बताई चौथी बात में, और कैसे बता भैया? कैसे बोला? हाँ। क्या बात है उस्तादों की। सदा भरे हुओं ने भरता, साहूकार के कारज सारे। है सही कहावत पहली, है तू भी मरे हुए ने मारे। है सही कहावत पहली, तू भी मरे हुए ने मारे। तुझे इंदरपाल पुकारे, ओ तुझे इंदरपाल पुकारे, ओ कर रक्षा नंद लाला, मुझे वही दुखी मिला है, जो रटता तेरी माला। मुझे वही दुखी मिला है, जो रटता तेरी माला। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा।